जय जोहार, आज को आप मन के, यानी कि आज के व्लॉग में भाई आप मन के स्वागत है। तो भाई मैं पहली बार व्लॉग बनाऊँ भाई, लेकिन मोर पहली व्लॉग में यार पूरा मोला काम मिल गया है। कहे मतलब अब का बोलूँ कि हाँ, अपन नाम को बताए के जरूरत नहीं, सीधा मोर काम मिल गए। काबर मैं थी कुछ मामला में फंस गया पहले कि अपन दुकान ला क्लोज कर यार। तो का क्लोज करत हूँ, चलो आगे देखते हैं कदे। त मैं हूँ दीपक कदे, और बाकी तुमन आगे जान लो। तो चलो हमर व्लॉग ला स्टार्ट करथन। हाँ। तो संगवारी हो, सबको जय जोहार और राम राम। तो भाई आज हम कहाँ जात हन भाई, पिकअप लेके हाथ गाड़ी लेके भाई। तो चलो तुमन ला बतात हूँ भाई। तो सबसे पहले हम पिकअप ला लेके जाथन भाई, पिकअप में बैठ जाथन, ओकर बाद जात हूँ कहीं, कहाँ जात भाई, भीमखोज जाने वाला हूँ कदे। लेकिन का रीजन हो सकथे भाई, तुमन ला ऑलरेडी वीडियो में बता दो है ना। तो चलो सबसे पहले भाई हमन भीमखोज पहुँच जाथन। यार, यार, अब्बड़ अकन गाय गरू आ जाथे यार, एमन हाल बजा यार, ए पिकअप वाला निपोर कैसे करत हते हैं? आराम से चला भैया, ज्यादा भी नहीं कुदाना है। अब देखा भाई पिकअप वाला का बात है, इतना कुदाथे भाई गाड़ी काबू में आ देखना। हाई फाई, अरे बाप रे बाप, वो पूरा धूरा कुदा देथे पिकअप वाला, वो कहाँ का बोलो कदे। ये जगह माता अंगार मोती के दर्शन भी कर लो भाई। ओकर बाद हमन फटफट फटफट भीमखोज पहुँचने वाला रथन। और भाई फाइनली यार भीमखोज पहुँच गए निपोर, ये देखो ये दे। ओकर बाद हमन दीपक स्पोर्ट दुकान पहुँच जाबो, ये दे दीपक स्पोर्ट दुकान भी पहुँच गए। तो भाई यहाँ का हो भाई, यहाँ तो भाई यहाँ हमन काय करे हन, तो यहाँ रीजन है यार, काहे कि अब मैं अपन दोस्त दुकान का दोस्त पिकअप धर के आ गए कदे। और पिकअप धर के ना पूरा अपन दुकान ला भाई मैं क्लोज करने वाला हूँ कदे। और का क्लोज करने वाला हूँ, तो तुमन आगे में बिल्कुल वीडियो में बने रहो कदे। ओकर बाद भाई हमन फटाफट काम स्टार्ट कर देथन। वो मतलब हाँ भाई काम करत हन यार, तब मजा नहीं आने। तो हमन दुकान ला का वैसे क्लोज करत हन, चलो देखते हैं। ये बहुत जना है, कोई सक्सेसफुल नहीं लगा। पूरा पैथोलॉजी मेडिकल। दौड़ निकालने की जल्दी मुझे। बाकी 6 महीने, 7 महीने गायब हो गए। ठीक। अच्छा, ठीक है। आप दिखा दे यार। वाला। हाँ, चुरा देथे, अब हमन निकल जाथन निपोर सामान धर के। तो भाई, हमन सामान लेके आखिर कहाँ जाथन? तो चलो, तुमन वीडियो में अउ बने रहो, तभे मजा आही ना जी। हाँ। अपन भीमखोज वाला दुकान ला भाई क्लोज कर देहन, अउ हमन यहाँ तेंदूकोना में शिफ्ट कर देहन हमर दुकान ला। ये देखो, ये रूम में, ये हरे हमर गाड़ी अउ उतरत हे हमर सामान। तो भाई, ये हरे दोस्त। तो एकर सेती भाई मैं भीमखोज ला छोड़ के अब तेंदूकोना में जाहूँ शॉपिंग करे के, मतलब अपन दुकानदारी जाहूँ। त भाई व्लॉग कैसे लगी जरूर बताहू करे। और रात हो गए भाई, बहुत समय भी हो, त भाई रात के बहुत टाइम हो गए भाई, त वीडियो ला क्लोज करत हूँ।